शेतात तू जोड डोकाचो पिकवलो तू सांगो मरे आज के नोरे पाव तू किती बेकूच नाईटी घाला ना ही नाईटी गरम जाल्या एअर कंडिशन आणि शिंपडी जाल्या मागीर पांगरो येता होय ही तुगे माय घाताली आणि म्हाका गोट हांड्यान धरताली आतां माय ना तुम्ही रातची बाहेर असतात आवय बापाचे फोन करून सांगात आम्ही उद्याही आपण लेट येतो लेट येते कारण तुमचा पुढार तुमच्या तुम्ही हे कोणताय ते किती ही रोज लावा सेरेमनी ही परंपरा आमच्या पूर्वजांनी स्टार्ट केलेली आणि आमच्या पूर्वज ते कोणा रोज लायते कोणा ओपलेक नवऱ्याक देड्याक देडयेक रोज लायते कोणा नाल्ला पिवर रोज कांट्याक रोज लायताली आणि ताका नितळ इश्टेक म्हणून समजताली कितले भांगार नासता मोनिसाय वेते वेतीत चुकता समाजा मुखार सांपरावंक सोदता कोणा कोण फसयता दिसताना बेडा माझ्या स्वप्नाने तू म्हाका भेंगोयता वेता थंयसर तू म्हाका दिसता माझ्या चोडा मोगाचे अनिफा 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 आय लव्ह यू तू कॉलेज पासून मोग करता न्ही या संवसारात तू म्हज्या सांगात खुशाल आसा न्ही चोड भूक लागोना ताण लागोना कांयच नाका म्हाका फकत तुजो मोग आय लव्ह यू आल्बिटो आय लव्ह यू भुरगी बाबडी सोल घेता तेन्ना कांयच नकळो आसली पूण आतांची भुरगीं म्हणटात सोल घेता तेन्ना सगळें शिकोन येतात वाजर जावन सून जावन घरांत आयला तेन्ना वाड्यान गांवांनी सांगोंक मोवता भावांनी मोठी गोळकान आमची सून एक हिरोईन पिक्चराची हिरोईन इतल्या शिकल्या ग्रॅज्युएशन केला आवयचे पक्षे पळय
आता किती सांगपाची आमची सून देव तू म्हणून अरे धीर डोळ्या आम्ही तुमच्या सगळ्यात पार्टी एन्जॉय करू पोहोचू एक पार्टी तू एंट्री करून तू जाऊची ना तू असं नाचतो तू बरं आता पी वसत नाव चुकीचे टाकते तुका पी वसत पी वसत It's something my friend. No, I'm going. I'm going. Hurry out! Daddy, let her now. What's more done? Yo, किती ऐकता? हा? किती ऐकता? अरे बेटा बे. हा तुझी घोडकर असता ती तुका पुरवत नाही ना. आ तुका कोणा बोरे दिसतो ना. मागे राव असताना तुका ते कित्याक जाय? एक नंबर बाबा तो पाहिजे. आणि आमच्या दिवशी आईच आम्ही बोरेच एन्जॉय करूया खाली हांव आतांच सुको मार्केटान घेता आणि 2 शक्यवार घेऊन येता ओके आणि वेल नेक्स्ट टू माय लव्ह वी कमिंग आय लव्ह यू